क्यों सा, मैं आपने मिगसर लागता री ग्यारस है, जका री कथा सुणाऊं सा। जो मानखो ग्यारसों चालू करे, तो इण ग्यारसों उत्पन्न चालू करनो। तो युधिष्ठिर जी महाराज सारा ही पांडु हा, जिका महाभारत हियो, एर महाभारत काती रे महीना में संपूर्ण वियो। जण कृष्ण भगवान हा, जिका पांडवों ने कियो के युधिष्ठिर, तने ग्यारसां रो व्रत करनो पड़ी। क्योंकि कीड़ी मरे तो मानखा जितो पाप लागे। जे महाभारत रे मायने कितो तो मानखो मरियो, किता गुरु महाराज हा जिका मरिया, किता पशु पक्षी मरिया, कितो ही कीड़ी मकोड़ी तो कोई पार ही कोनी। तो वो पाप रा नरक रे मायने जावणो पड़े। इण वास्ते थाने मोक्ष वेई, मैं मोक्ष री उपाय बताऊं थाने, जको मोक्ष री उपाय करो। तो ग्यारसां है, जका रा व्रत हरू करो। जो थे 12 महीना थे ग्यारस करो नी, जण थाणो संपूर्ण ही पाप है जिका रो थाणो माफ हो जाए। जण ग्यारसां रो व्रत, चौथ रो व्रत, अमोस रो व्रत, ए पांडवों ने कृष्ण भगवान ही बताया। जण पहलू पांडु ही करिया, ग्यारसां, अमावसा, अर चौथ, अमर कथा वे ज करी। जण कृष्ण भगवान केवे कि हे पांडवां, थाने ग्यारसी कथा रो वर्णन सुणो के चारों धाम करे, जितो फल है वो ग्यारस हरू करे, उत्पन्ना जितो फल वे जा। जमी रो दान करे, बितो फल ग्यारसो व्रत करनो हो जा। सोना रो दान करे, बितो फल ग्यारसो व्रत करना सो हो जावे। इन भूमि रा, सोना रा, चांदी रा, हाथी, घोड़ा, रथ, पालकियां, कई नेम धर्म दान रो बतायो। हे पांडवा, थे ग्यारस हरू करो। तो पांडु युधिष्ठिर जी पूछे के भगवान, मैं एकलो ही व्रत करूं, हगळा ने करनो पड़ी? जण कृष्ण भगवान कहे, युधिष्ठिर जी महाराज, आपने पांचों भाइयां ने, माता कुंती ने, अने द्रौपदी ने, ए आपने सब ने छह हाथां ने व्रत करनो पड़ी। तो एन तो युधिष्ठिर जी घणी लुगाई ही, कोई एक दो ही कोनी। कृष्ण भगवान केवे, अर्जुन रे दो तीन लुगाई ही, भीम रे ही, सबां रे मतलब कोई रे हात ही, कोई रे चार ही, कोई रे पांच ही, कोई रे दो ही। तो इण वास्ते सब री पत्नी ने पांचाली बतावे। तो आ कथा में, पूजा में द्रौपदी रो ज नाम आवे पांडवां रे हाथे, अर मां रो नाम कुंती रो ज आवे। एन तो मावां दो ही, नकुल सहदेव रो दूजी मां ही। कुंती रे तो धर्मराय वियोड़ा है, बीरे जको भोगविलास वेगा सहदेव, एन ओ दूजोड़ो भाई हा जिका नकुल। ए भोगविलास वेगा पांडवां रे। पांडु किरे वो एक ही जो पांडु। जकन दो लुगाई ही बी पांडु रे। तो बा कुंती ही पांडु रे। जो कुंती तो भोगविलास में रहती कोनी, बा तो सतरी ही, जण बे सतरा जलमेड़ा। युधिष्ठिर जी, ए किरा है? इंद्र राजा रा, हवायु, वायु और इंद्र। तो युधिष्ठिर जी न भीम न अर्जुन, ए माया रा जलमेड़ा है, ए भोगविलास रा नहीं है, सतरा है। तो जिण टेम रे मायने कृष्ण भगवान केवे के हे युधिष्ठिर जी महाराज, आप इणे ग्यारसां रो व्रत चालू हुयो, जठूं थाने बताऊं। इणरो नाम है उत्पन्ना। बा उत्पन्ना कीकर हुई, जका री आगे री कथा बतावे के ब्रह्मा जी महाराज हा, ब्रह्मा जी महाराज रे कुल रे मायने एक राक्षस उत्पन्न हेगो। कुल में वो राक्षस उत्पन्न हेगो, बी राक्षस रे और बेटो हुयो, वो ही राक्षस ही वियो। उरो नाम मुर हो। मुर हो जो वो तो हेंग देवता ने जीत लिया। इंद्र राजा रे इंद्रासण खोई लियो। हगळा ही देवता हा जको महादेव जी कने गया। हे भगवान भोलानाथ, अब मैं स्वर्ग लोक रे मायने देवता कठे रेवां, बीरी म्हाने के उपाय जगह बताओ। एर वो म्हाने राक्षस धारे नहीं है, एर म्हानो सभी स्वर्ग लोक रो म्हानो सिंहासन जीत ले हेंग देवता ने, एर म्हाने बारे काढ़ दिया, हेंगा ने सिंहासन हटाई दिया, आप राज करने बैठ गो सिंहासन रो। तो भगवान म्हाने एड़ो कोई जीत होवे जिको मार्ग बताओ। जण कियो भाई जाओ थां विष्णु भगवान है, शेष नाग शयन करे, लक्ष्मी चरण चापे, जिकां रे संग रे मायने जाओ। जण पेण कन भगवान हगळा ही देवता हा जिका केवणा सूं, महादेव जी केवणा सूं बेने भगवान कने गया, विष्णु भगवान कने। जाय र हगळा देवता ही हाथ जोड़ त्राहि त्राहि करे। विष्णु भगवान एकदम मीठी निंद्रा रे मायने मौन धारण में होता रहता, आंख्यां मीच्यां। नींद कोनी रहती। लक्ष्मी जी चरण चामता, कोई देखे बस नींद में ही रहे, ज्यों रहता भगवान तो मस्त रे मायने। हगळा देवता जाय र प्रार्थना करी, जण विष्णु भगवान आंख्यां खोली। नैण खोलन देख्यो रे वे हगळा देवता कांई कारण अठे आया हो म्हारे कने? कियो भगवान अब तारण वाळा आप ही हो। मुर्ग नांव रो राक्षस है, ब्रह्मा जी रे कुल में उत्पन्न होयोड़ो है, तो अब वो म्हाने तो धारे नहीं है, म्हाणा राज सिंहासन सब खोई लिया है, अब आप ही कीं उपाय करो। विष्णु भगवान के भाई कांई उपाय करां? के नहीं भगवान, म्हाने तारना आपने ज पड़ी। वो तो देवता रो शत्रु हो राक्षस। विष्णु भगवान गया, विष्णु भगवान रे माथे वो तो जोरदार कळप्यो, कळपन विष्णु भगवान रो लारो कर लियो। अब धके धके तो विष्णु भगवान दौड़े, एन लार लार वो राक्षस दौड़े। देवता ने लार लाना तो हेंग देवता छुपगा लुकगा, दिख्या कोनी। वो तो बिण संग रे मां दौड़न लागो लार लारे। भगवान बड़ा थाका, दौड़ता दौड़ता विष्णु भगवान तो, वो तो जठे जावे नी, वन में जावे तो ही लारे, न देवलोक में जावे तो लारे, न कठे ही पहाड़ां में छुपे तो लारे, न वो तो कठे ही होद ले छुपे जठे। भगवान के अब कांई करां, कांई नी करां। बड़ा थकेलो आयगो, मने तो थाकगो, मैं तो ईरो युद्ध कर करन, ओ धारे नी, ओ मरे नी। जण 12 योजन, योजन किणने केवे के 12 कोस एक योजन वे, 12 बरसां रो एक जुग वे, ओ नेम है। तो एक 12 योजन गुफा ही लंबी, 12 योजन गुफा ही लंबी, जिण मायने जार विष्णु भगवान तो जणे अठे तो अब आवे कोनी, अठे बिने ठा पड़े कोनी। आपां तो अठे थोड़ो विश्राम लेला, नींद लेला आगी, थाकगा काटे। विष्णु भगवान एक ही दरवाजो हो गुफा रो, जावण को और आवण को। तो विष्णु भगवान तो बी गुफा रे मायने गया परा। 12 योजन लंबी गुफा है, जिमें जाय हुईगा। नींद लेवण ढूका विश्राम। थक्योड़ा नींद आई गई। वो तो खोजां खोजां राक्षस हो जिको लारे गयो परो। लारे गयो, जार उबगो, और अब बड़ो राजी वियो के नींद रे मायने हूता है। अबे आपणो तो जण केवे के भाई वार करनो, लड़ाई करनी, तो यानी के छाने नी करनी। जगाई, फेर बीरो लड़ाई करनी। जण केवे के आमनो सामनो हुयो। वो तो चोर के भांति लड़ाई करे, जिको वो तो चोर है को। वो कोई युद्ध थोड़ी है। वो तो चोर जेड़ी हो, जिको जार विष्णु भगवान मुंडा आगे जार उबगो के भाई अबे आपां तो इण माथे प्रहार करनो है। थोड़ी देर उबो रियो, देख्यो तो खड़खड़ नींद रे मायने है जो आपां तो नींद में मौको आयो मार देवां। लक्ष्मी जी महाराज री कृपा रिवी, जो लक्ष्मी जी रे पहला जन्म री सहेली ही, पहला जन्म री सहेली ही लक्ष्मी जी रे, जिको बीने एकदम मन रे मायने चिंता आयगी। चिंता आयगी कि अरे विष्णु भगवान तो नींद में सूता है, फिर इने मार दे, अपना सहेली है लक्ष्मी जी, सुहाग उजाड़ दे। अबे आपां ने ठा पड़ गई तो आपां इनी सहायता करो। जण वा महादेवी बण भगवान मुखारमुं प्रगट होगी। भगवान तो सांस ले, खड़ाट करियो भगवान जी, खड़ाट रे मायने वा देवी उत्पन्न होगी। देवी उत्पन्न वे न अस्त्र शस्त्र धारण वेने तो मुरो सामनो करियो। सामनो करियो विष्णु भगवान तो अणदरी घड़ियों नींद लेवे। फिर बिने राक्षस ने वा देवी ही जो खत्म कर दिया। खत्म करियो और एकदम निंद्रा जागी। भगवान री। निंद्रा वेगी, आगे राक्षस मरियोड़ो। क्यों रे एड़ो हेंठो बलवान शक्तिवान, कोई ने नी धारण वाळो, मने कोनी धारियो, देवता ने कोनी धारियो। एड़ो वीर जोधा हो राक्षस, जिके ने मारण वाळो अठे गुफा रे मायने कुण आयगो भाई? मारी सहायता करी। बड़ा ये करुणा करी भगवान हाथ जोड़न के जको मारी आ जान बचाई है, मारी रक्षा करी है, वो मारे मुंडे आगे प्रगट होवे और वरदान मांगे। जी टेम ने वा देवी एकदम प्रगट हुई। प्रगट हेर बिने ही जकी बीनती सुणाई कि हे भगवान, मैं लक्ष्मी जी री पहला जन्म री सहेली ही, तो मने तो कहे नी कि तीनों लोक री अपणो आप दीस जावे, तीनों लोक री अपणो आप दीस जावे, जण आप गुफा रे मायने आयगा, गुफा रे मायने आया जण मैं ही आपरे हाथे संग रे मायने आपरे शरीर में प्रगट होगी। हवा रूपी रे मायने। मैं कियो, भगवान तो थकेलो आयगो जो जायर हुई, एनो राक्षस लारे जाई, तो भगवान ने मार काढ़ी, एनो सामनो कर ली। इण वास्ते मैं तो आप बठूं विचार करियो, गुफा में जाऊं, अर मने ध्यान पड़गो, राक्षस गुफा में जाए मारी, तो मैं तो आपरे शरीर मायने हवा रूपी में प्रगट है गई। मायने शरीर में प्रगट हुए, आप नींद में हुता रिया, अर मैं मारे विश्राम लियोड़ी बैठी रही। जितने वो राक्षस आए ने आपरे माथे प्रहार करण लागो, जी टेम रे मायने मैं आपरे खेंखारा रे मायने आवे, जो खड़ाट रे मायने प्रगट हुई, आपरे शरीर में प्रगट हुए, अन मैं राक्षस रो युद्ध करियो। अर इण युद्ध ने राक्षस ने मारियो, अन मारे सहेली रो सुहाग बचायो, मैं रक्षा करी, ई बात है। कियो भाई देवी तू मांग ले, मांगे ज्यूं तने वरदान देऊं। तो एकली वे ही, देवता ने कोनी धारियो राक्षस, एकली वे ने सामनो करन तो राक्षस ने मार दियो। वरदान मांग ले। कियो भगवान, आपरे हाथ मारी कथा री पूजा है, मारो नाम एकादशी राख दो। विष्णु भगवान बिरे मुंडा मांगे वरदान दे दियो के जा तू अकेली राक्षस युद्ध कर लियो, अर सामनो कर लियो, तो जा थारो नाम एकादशी रे। एकादशी करी, उण दिन विष्णु भगवान री पूजा करी। मिजरी है, जका विष्णु भगवान रे उत्पन्न यज्ञ करी, जका रे भगवान री पूजा रे मायने मिजरी वे तुलसी री, बे मिजरी रो प्रसाद चाढ़ी विष्णु भगवान रे। ओ मैं तने वरदान देऊं, तो एकादशी रा नाम रे। जण आपां इग्यारस केवां, कोई एकादशी केवां, ओ वरदान दे दियो। फिर भगवान रे दसम रे दिन केवे कि एक टाइम भोजन करणो, दोपहर रे टाइम ने, दिन बदे पछे नहीं करणो। फिर बारस ने निराहार रहणो, संकल्प 3 दिन ही करे। इग्यारस ने, दसम ने संकल्प करे कि हे भगवान, मैं काले निराहार रे, अन इग्यारस व्रत करूं। वो हाथ में जल ले, 1 रुपयो लेवे दक्षिण हाथे, संकल्प रे मायने, अने जल लेवे, हाथ रे मायने कोई अनाज लेवे, बाजरी नी लेवे, गहूं ले लो, चावल ले लो, ज्वार ले लो, पण बाजरी है जिका मेलो दान माने, बिने संकल्प रे मायने नी ले, पूजा रे मायने नी लेवे बाजरी ने। संकल्प कर लेवे, फिर भगवान के नाम रे मायने पूजा कर लेवे। फिर बारस दिन जो भोजन है, दान पुण्य है, वो ब्राह्मण ने बारस दिन देवे ने इग्यारस ने निराहार रेवे, राते जागरण करे, भगवान रे नाम में भगवान री माला फेरे। जागरण करने कठी कोई ने फुर्सत नहीं रहे, इग्यारस सब लोग करे, तो 5-10 भगवान रा भजन ही गाय ले घर में बैठी खुद मुंडो। राम राम ही कर ले, घड़ी अध घड़ी, 5 मिनट, 10 मिनट, दो चार माला ही फेर ले भगवान री, तो ही भगवान तो मान लेवे। तो उण दिनों अमर कथा हुई, जो इग्यारस रा व्रत पहल पोत लोग चालू करे, कोई नी जाणे जे कोई वैशाख री इग्यारस चालू कर दे, कोई निर्जला इग्यारस चालू कर दे, कोई काती री इग्यारस चालू कर देवे। पण भाई, जको लोग कोई कथा हुणो तो आगो आगे और नेम बताईजो के इग्यारस रा व्रत हरू करो तो मिंगसर लागता री उत्पन्ना हेवे। वा उत्पन्ना किने केवे? के उत्पन्न वी भगवान रे मुखारबिंद ऊं। पहल पोत मिंगसर महीना रे मायने जे राक्षस युद्ध करियो, जण भगवान विष्णु भगवान गुफा में होईगा, जण वा ग्यारस प्रगट हुई भगवान रे मुंडा मूं, एकली देवी, देवी प्रगट हुई ने राक्षस ने मार दियो। जण वा एकली जी, जण भगवान विने वरदान दे दियो के जा थारो नाम एकादशी रे। जो एकादशी रो व्रत करी, जका जीव नरक में नहीं जावे, केड़ो पाप करियोड़ो रेवे, जीव हत्या कोई री करियोड़ी होवे, बुरा कर्म करियोड़ा रेवे, चोरी जारी करियोड़ी रे, पर स्त्री संग करियोड़ो रे, केड़ो भी पाप करियोड़ो वे, जको जीव तन मन ग्यारस कर लेवे, अर वो संकल्प कर लेवे, दसम ने एक टाइम जीमे, ग्यारस ने पूरो वास करे, भजन भाव सत्संग हद नी आवे, तो भगवान रे भजन ही कर लेवे, अर माला ही फेर लेवे, तो ही भगवान तो माने। अर 12 दिन आप शक्ति सारो दान पुण्य कर लो, ब्राह्मण जिमो, दान पुण्य करो, अर इतो ही नेम दियोड़ो है। दक्षिणा देवो, कपड़ा देवो, भूमि रो दान देवो, सोना चांदी रो दान देवो, अनेक दान भगवान बतायो है, पण उत्पन्न ग्यारसां हरू करनी है। इतनी श्री कृष्ण भगवान तो कहियो है, अर पांडु हुंकारो दियो है। आज उत्पन्न एकादशी री कथा समाप्त है। जो मान लीजो भगवान हो, मिगसर लागता री ग्यारस है नी, बिने माने उत्पन्न, अर बिने केवे उत्पन्न। वो उत्पन्न उठूं ज ग्यारस हुयोड़ी है, पहल पोती प्रगटी उठूं री हुयोड़ी। इन वास्ते उत्पन्न हरू करनी। इति श्री भगवान की जय, उत्पन्न एकादशी माता की जय हो, विष्णु भगवान, नारायण भगवान की जय हो। आशा बाड़ी, आशा बाड़ी जिम बेटी कन्या कंवारी, बिनई जी, विश्राम जी, पाणी पंथवर जी, राय दामोदर जी, आठूं पहर 15 तिथि 12 महीना सती जती सबरी बाड़ी पूजे अन धन लक्ष्मी हवे। उठो बायां उठो, देव बिना टूटो, जाडी रोटी गुड़ी डोली, बिना ज पूरो मन की रड़ी। तप्या तप्या रो फल माने कहानी कथा करा जका धर्म पुण्य रो फल वेजो। हे भगवान हो, आप शरणागत बैठा। राम राम सा।